सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। वासंतिक नवरात्रा के आज तीसरका दिन है। भक्त सभे करतन आज चंद्र घंटा के आराधना। बिहार विधान परिषद के 24 सीट लेल आज चुनाव करावल जा रहा है। बेसी करके मतदान केंद्र प्रखंड मुख्यालय में रखल गए है। डीजल पेट्रोल के दाम रुके के नाम न ले रहा है। रोजे कुछ न कुछ बढ़ जा रहा है। श्रीनगर नगील झील में 5 गो हाउस बोट में आग लग गए, जकरा से 5 बोट जर के खाक हो गए। राजगीर रोपवे के सिंगल सीट के किराया 100 रुपया आउ केबिन रोपवे के किराया 120 रुपया निर्धारित कैल गेल है। गैस सिलेंडर के दाम बढ़े से 25% तक कम होयलक एलपीजी सिलेंडर के उठाव। उड़ीसा के जगन्नाथ मंदिर के रसोई घर में तोड़ फोड़ होयल, जकरा में 40 गो चूल्हा के क्षतिग्रस्त कर देवल गेल। नासिक में पवन एक्सप्रेस के 11 गो डिब्बा बेपटरी हो गेलक। मोतिहारी में 2 गो एटीएम काट के बदमाश उड़ा ले गेलन 21 लाख रुपया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 40वां दिन है। यूक्रेनी सैनिक अब रूसी सैनिक पर पड़ रहा है भारी। रूस यूक्रेन के कैकन सक्कर पर कर रहा है गोलाबारी। डरपोक पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान भंग कैलन पाकिस्तानी नेशनल असेंबली। मामला पहुंचल पाकिस्तान के सुप्रीम कोर्ट। श्रीलंका में आपातकाल और कर्फ्यू के खिलाफ विपक्षी कर रहे हैं जहां तहां प्रदर्शन। 600 के कैल गए है गिरफ्तार। ब्राजील में बाढ़ से 10 से बेसी आदमी के है मौत की खबर। अफगानिस्तान में तालिबान लगौलक अफीम के खेती पर रोक। आईपीएस विकास वैभव अनुग्रह मेमोरियल कॉलेज में युवा सभा के कैलन प्रेरित। रामनवमी के अवसर पर गया जी में निकालल जा 151 गो शोभा यात्रा। गुरुआ के उपेंद्र नाथ वर्मा +2 उच्च विद्यालय सिमारू में कल से शुरू हुए 3 दिवसीय दांगी महासम्मेलन। बंधुआ में पुलिस जब्त कैल 840 बोतल अंग्रेजी दारू। नक्सली क्षेत्र में लोकल कल बंदी के असर। बुडको बिगाड़ देलक शहर के सूरत। सभे रोड गली के कर देलक उबड़ खाबड़। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के हरा के 7वां बेर जीतल महिला विश्व कप। हिली खेलन रिकॉर्ड 170 रन के पारी। लगता ये तीसर बेर आईपीएल में हारल चेन्नई। जूनियर महिला विश्व कप हॉकी में जर्मनी के हरा के भारत क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। पोलैंड के ईगा स्वियातोक शुरुआती 3 गो मास्टर खिताब जीते वाली पहिल महिला टेनिस खिलाड़ी बन गए है। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी तेजी से बढ़ रहा है। अप्रैल महीना में इतना गर्मी, इतने ना मौसम में ऐसा बदलाव हुआ कि ई गर्मी में भी जहां तहां देखा जा रहा है कोहरा। गर्मी से बचते, मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर अभियो मास्क जरूरी है। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।